अगर आप भी चाहते हैं कि भोजपुरी हिट सॉन्ग सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे सैफ म्यूजिक भोजपुरी चैनल को जरूर सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन दबाना न भूले। प्रेजेंटेड बाय सैफ म्यूजिक भोजपुरी। डीजे अरमान सिद्दीकी मेहरबा। हे शिव शंकर भोले दानी जग के पालनहार, सुन ले गरीबों के पुकार। घर में नायक हूँ अन्न दाना बना बा कौन आहार, सुन ले गरीबों के पुकार। ए बाबा सुन ले गरीबों के पुकार। सुमन रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। म्यूजिक बाय अरमान डीजे अरमान सिद्दीकी। प्रेजेंटेड बाय सैफ म्यूजिक भोजपुरी। हो कहीं आंधी पानी तो कहीं पड़ल बा सुखाड़। बाबा ये संकट से पूरा मचल बा हाहाकार। कहीं आंधी पानी तो कहीं पड़ल बा सुखाड़। बाबा ये संकट से पूरा मचल बा हाहाकार। हे बाबा विपदा के घड़ी आइल बा, कैसे होई बेड़ा पार। सुन ली गरीबों के पुकार। ए बाबा सुन ली गरीबों के पुकार। मिक्स बाय दरोगा चौहान। म्यूजिक बाय अरमान डीजे अरमान सिद्दीकी। प्रेजेंटेड बाय सैफ म्यूजिक भोजपुरी। हो अब अपने ही लोगवा पराया हो गइल। ओहे संज शिवानी हो मोह कहवा खो गइल। अब अपने ही लोगवा पराया हो गइल। कोहे संज शिवानी हो मोह कहवा खो गइल। हे शिव सैफ दरोगा गुड्डू सोनी हो गइले लाचार। सुन ली गरीबों के पुकार। ए बाबा विनती करी हम बार बार। सुमन रिकॉर्डिंग स्टूडियो प्रेजेंटेड बाय सैफ म्यूजिक भोजपुरी।